जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर चैनल राजरानी सीजी व्लॉग में। आशा करत हूँ आप मन एकदम बढ़िया, स्वस्थ, मस्त हो संगवारी हो। तो एदे पद्मनी ह तीजा जाही अभी, अभी तो फिलहाल हमन स्वास्थ्य केंद्र जात हन, वो भी जात हे बिहान बाबू लेके, मैं भी जात हूँ, है ना। तो पहली स्वास्थ्य केंद्र जाबो अभी। अब व्लॉग में आप मन बने रहो और वीडियो पूरा देखो। तो ये देखो बिहान ह झूला झूलत हे, अउ बड़े पापा ह खेलावत हे। झूला झूला है बेटू। झूला झूल रहा है, ये झूला में अच्छा लगथे। तीजा तक तैयारी। मत जा कहा, मत जा, मस्त। इहे मानबे। हैं? तहू मान ले इहे। मस्त। ना बाबू, इहे मानबे तीजा? नहीं जाऊंगा मैं। ना बाबू, पहले से बहुत दिन तक, एक महीने तक रहा हूँ। अभी तक मशीन बंद नहीं होइस गा। ओए, बिहान, बिहान। झूलो, झूलो। हाँ, झूलिया। बाहर में थे, वो सुन ना, ये सिरप अभी से। सर्दी के वो बुखार आना एकदम। संगवारी हो, अभी ना पद्मनी तीजा जाके तैयारी करत हे। बिहान भी रेडी है, लेकिन अभी स्वास्थ्य केंद्र जाएंगे उससे पहले ना बाबू, स्वास्थ्य केंद्र जाएंगे ना। सभी, हाँ। मोर बिरयानी पसंद है अम्मा, मोर बिरयानी खवावत लेगबे। दर्द। अइसने करके बनी राखी पर के तब बिरयानी खाए बिना नहीं जी सके। तभे काली अपन बड़े पापा ल बतात रहिस हे। त उही मन तो लेके लान के छोड़ के गिस हवय बाइक में। मैं होटल में बिरयानी खाहूँ कहे। ते कैसे हो जाबे रे तेहा? अब बिरयानी खाए बिना फेर नहीं जावा कहा, फेर तमाशा करत हे बेटा, बेटा। एकर ना। फालतू काम बर जात त बने पैसे का हो आप मतलब सामान। ए, सुधियांश, कैसे हो गे बाइक हा? चल, बैग वाला काम। ए दे मोर कार्ड संगवारी हो, है ना? तो चलो अब चलथन, दादी ह बैठे हो दे। एकदम तबाही वाला धूप होवत हे संगवारी हो। एकदम ना सूर्यांश, तो सुई लगाही चल ना। संगवारी हो, अभी हमन पहुंच गए स्वास्थ्य केंद्र। तो चलो चलथन अंदर और पद्मनी मन अभी आवत। आ बाबू, आ ना। देखो मस्त खाली है, मन थोड़ा लेट से आथन ना, नहीं थोड़ा देर पहले आते, एक घंटा तबाही भीड़ रहती। तो मीटिंग है आज, वो साइकिल की तरफ। अच्छा। हाँ। अध्यक्ष वही बना दिए ना हाई स्कूल के। कैसे गए? हाँ। अरे चलो ठीक है, बढ़िया। संगवारी हो, विभू ह ना अभी जाही नानी गाँव, अभी एकदम खुश हो गई सोहा। ओए, ओए, बाबू, ए विहान, कैसे, क्या सोच रहा है? अभी एकदम शांत हो गए, साइलेंट मोड में आ गए। तो अभी हो गए शाम के बेरा और देखबे आप मन ला दिखात हूँ आज के कपड़ा है यहाँ दे। और ओती देखो, आधा निकाल रहे हो ना, ये देखो, आ सबको का करे तेल देखो, पूरा शर्ट हरे संगवारी हो, इतना सारा शर्ट धोआ है, देख सकते हो आप मन, गिन के बतात हूँ, एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, आओ दिखात हूँ, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 16 ठन। अरे बाप रे, सिर्फ और सिर्फ 16 ठन शर्ट अउ टी शर्ट, लोअर अउ मोर कपड़ा अउ कुछ कुछ अउ एक्स्ट्रा कपड़ा, ओला मैं ऑलरेडी रख डरे हूँ, है ना, मतलब रख के आ गए, तभी देखात हूँ। इतना सारा हाल कपड़ा धोआ है मन। अब बताओ आप मन ह। अब इतना सारा कपड़ा में ना धो के कहाँ रखो, सोच लो। दादाई। देखे कितना है नहीं? शर्ट ही शर्ट। तो भांचा थे ना। संगवारी हो, अभी ना धोआए कपड़ा हरे भाई, मतलब धोए धुआए कपड़ा अलमारी में रखाए रहिस तेला फिर से धोआ है। तन ज्यादा मेहनत नहीं लागिस हे, धोआए हुए कपड़ा रहिस तेकरे सेती अइसने एक कन लागिस हे। अतना सारा कपड़ा है, मोर साड़ी तो ज्यादा ना, मोर पति का शर्ट है लगथे। मैं अपन साड़ी ल गिन के देखाहूँ वो तुमन ला काली, ठीक है? हाँ। देख, देख, काकर का ज्यादा कपड़ा है, तेन देखथन। अभी सिर्फ है शर्ट, अभी आधा। अब ना संगवारी हो, तुमन ला मोर साड़ी ल भी गिन के दिखाहूँ। अभी ये कुछ ही शर्ट निकाला हूँ, अभी बहुत सारा ना, अउ है शर्ट तेला लाइच नहीं हो, अउ बहुत सारा कुर्ता है, बहुत सारा टी शर्ट है, ओमन गिनती में नहीं है अभी। अब सोच लो, अभी बहुत सारा शर्ट रखा है अंदर अलमारी में, पूरा एक अलमारी भरे पड़े। काली बता, काकर कर ज्यादा है? हाँ, वो तो, और एकरे कर हमर चिमटा थे भाई। हो ना। चिमटा? क्या बने मोर बेइज्जती करा। ना मोर हालत गंभीर कर दिस ना वो। दादा हाँ नहीं है वो। हाँ ना। चलो। संगवारी हो, अतना सारा शर्ट ला काबर धोआ है, वह तउल बताथों। आयरन करके रखूँ, क्योंकि धोवाए कपड़ा मन ला दोबारा से धोवाइस मोला। अब देखथों आयरन करथे कि नहीं, अउ आयरन करही ना तब भी आप मन ला दिखाऊँ, नहीं करही तब भी दिखाऊँ। हो सकता है आज नहीं तो कल करही, है ना। और संगवारी हो, तो चलो आप मन वीडियो में बने रहो, वीडियो ला पूरा देखो। संगवारी हो, तो अभी मैं नीचे आ गे हूँ और चाय पानी पिए के बाद लग गेन सब्जी सुधारे बर, खाना पीना बनाए के तैयारी करत हूँ। और पद्मनी ह चले गिस हे तीजा माने बर अपन मइके, जैसे कि मैं आप मन ला वीडियो में देखा हूँ, थोड़ा बहुत ही शूट करे हूँ, ज़्यादा कुछ नहीं कर पाहूँ संगवारी हो। स्वास्थ्य केंद्र गे रहेन, वहू गे रिहिस, महू गे रहेन, तेकरे सेती टाइम हो गिस वहीं। और ये दे एक झन आ हेबे बेटी माई तिजियारिन, है ना, दीदी के बेटी है, मोला चाची मानही संगवारी हो। बहुत झन बेटी माई मन आ गे अउ बहुत झन बहू मन भी चल दिस मस्त तीजा माने बर। आप मन बताओ चल देव कि नहीं तेला। संगवारी हो, तो आज के वीडियो में यही तक है। नानचुन छोटे मोटे वीडियो अच्छा लागिस होही त लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दू। मिलथों एक अच्छा से नया ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, राधे राधे।